राम राम सा, निवण प्रणाम, जय श्री कृष्णा। आप सभी श्रोताओं रो रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे घणा मान सूं हार्दिक स्वागत है। आज आपने आ बात सुणावांला के ठगां ने ठग कीकर मिले। दो ठगां री आ बात है। आ बात आप लोग पूरी सुणजो और आप लोगों ने कीकर लागे कमेंट करन बताजो। और जिका इणूं पहला वाला वीडियो माथे कमेंट करिया, बे आपने वीडियो रे अंत में पढ़न सुणावांला। तो आ बात हमें आपां करां शुरू और ध्यान लगान सुणो सा। तो कई है कि एक गांव रे मांई दो भाई हा। अब बीं मूं मोटोड़ो भाई तो चौधर करतो और छोटोड़ो भाई हो जिको बाहर कमावण वास्ते जावतो। तो अब वो मोटोड़ो भाई है जिको गांव रे मांई बहुत ही अच्छी ओळखाण बणाई ली। अब जावे जठी बीं बिना पंचायत ही नी वे। अब वो बहुत बड़ो महान होशियार हो और छोटोड़ो भाई हो जिको बाहर गियोड़ो कमावण वास्ते। हैन एक समय कई है कि बीं छोटोड़ा भाई रे बहुत ही बढ़िया हकरी और कमाई कर परो घरे आवे। तो पहला रे टेम रे मांई कोई साधन तो होता कोनी। अगर कोई कने खन-दो रुपया होता तो ऊंट राखता या बळदगाड़ी राखता। तो उण आदमी खने 4 रुपया हा। तो बेता बेता कई है कि एक मेळो पड़ियो। अब वो विचार करियो के बेता बेता आपां मेळे जावां और एक कोई ऊंट खरीद लां। तो अब वो मेळा में गियो है और बढ़िया एक ऊंट खरीदियो है। ऊंट खरीदियो और कियो भाई हाथ हाथ एक पलाणी ले लां और होरा बेवां। तो अब वो पलाण ले लियो। अब आप है जिको ऊंट और पलाण लियो है, ऊंट माथे पलाण मेली और अच्छी तरीके हूँ सजाई। अब आप है जिको ऊंट रे माथे चढ़गो। अब वो आपरे घर हामी, गांव रे हामी रवाना हुयो है। तो अब बेता बेता रात पड़गी। अब इने रात री टेम रे मांई घणा दिन हूँ पाछो आयो तो रास्तो नी लादो। वो विचार करियो के कोई मिंदर आ जा, घर आ जा तो उठे रात रात रुक जावां और विश्राम कर लां। अब दूजो तो कोई सारो हो कोनी, ओ ई सारो बीने दीसतो। तो बीने कई है कि एक सामने मंदिर दीसियो। तो वो मन में विचार करियो के मंदिर में कोई रहता हुए तो रात रात अठे रुक जावां और सुबह आपां रो है जिको मार्ग देखां। अबे बठे मिंदर आगे जा परो और हेलो करियो के अठे कोई रहता हो के बाबूजी, कोई हो कई? तो एक पुजारी मांई हूँ बारे आया। अब वो पुजारी कई है कि तुरत रा ई भगवा लियोड़ा हा। पहला तो मैं गांव रे में कई चोरियां करता। अब वो चोरियां करता करता मन में विचार करियो के मिनख ठोकी, कुटमार करी, जणा जान भगवा ले लिया। तो उण भगवा लिया है, भगवा ले लिया पर बीनूं ठगी नी छूटी। साधु तो बणगा पर ठग विद्या आलो काम है जिको पूरो राख्यो। तो अब वो भाई एक दिन रात रेवणा रे चक्कर में उण मिंदर आगे आयो और महाराज बारे आया। महाराज बारे आन कियो के भला आया थे, और आप आया तो आप अठे रात रह सको। हेठा बो पाणी बीजो पियो, ऊंट ने चारो बीजो नेको। अबे वो ऊंट रे माथूं नीचे उतरियो है। अबे महाराज बता दियो के बिण ढालिया रे मांई चारो पड़ियो है, चारो ले लो और थारे ऊंट ने नीर नी नेक दो। अबे वो भाई गयो जिको ओडी भर परो और ऊंट ने नीर नी नेक दी। अबे महाराज और वो भाई दोई बैठा, तो महाराज कियो भाई अठे बैठा रहो, पर म्हारे एक अठे नेम है। कियो महाराज थारे केड़ो नेम है? के म्हारो नेम है ओ अठे जिको भी रात रहे, बिने मैं एक बात हुणाऊं और म्हारी बात ने अवाड़ो दे, उणरो मैं नाक बाढ लूं। तो महाराज, थे बात हुणावो, मैं थोरी बात ने अवाड़ो दूं ही नी। अब देखो महाराज बात केड़ी मांडे, अवाड़ो दे जेड़ी ज मांडे। महाराज कियो भाई के रोटी बीजी बणा लो और रोटी वोटी जीम लां और पछे मैं मांडूं बात और थूं दे हुंकारा। जे बात रे बीच में अवाड़ो दे दियो तो मैं थोरो नाक बाढ लूं। अबे महाराज बात शुरू करी है। महाराज कियो भाई के कई दिन पहला और कई दिन वर्तमान होगा, कई दिन बीतगा, उण समय रे मांई म्हारे हांडां रो कोई टोळो होतो, तो एक समय एक एड़ी आंधी आई, घणी आकरी आंधी आई। उण आंधी रे मांई म्हारा हगळा ऊंट और हांडा सब फंट गया। तो बेने होदणे वास्ते मने एकला ने तो बे लाधा कोनी। तो एड़ा पागी लाया और होदणे वास्ते बेने छोड़ दिया। तो बे पागी फिरता फिरता म्हारे सब ऊंट और हांडा भेळा कर दिया। पर एक ऊंट गमियो जिको मने लाधो कोनी। अब वो हुंकारा दे के हाँ महाराज, घणा दिन होगा, अब वो लाधे कोनी। महाराज के ना ना, लाधे क्यों कोनी? वो ऊंट म्हारो ओ ईज है, वो बंध्योड़ो है जिको, ओ आज लाधो है। वो कियो महाराज, ओ तो ऊंट म्हारो है। के मैं थने कियो नी, अवाड़ो मत देजे। ओ थे अवाड़ो दे दियो, अब मैं थारो नाक बाढूं। महाराज कांई कने छुरी लियोड़ो बैठा ईज हा, अब उण थोड़ो आगो नाक बाढ दियो। अब देखो नाक बाढ दियो और कने रिपिया हा जिको ले लिया, वो ऊंट ले लियो। अब महाराज के भाई रात रात रुक जा और सुबह थूं थारे रास्ते जिको निकल जाजे। अब वो रात भर तो उठे रुकियो, दिन उगते ही मोळो पड़ियो और आपरे मार्ग रवाना होगो। अब बिने महाराज रे करे तो ही करे कांई। अब महाराज एड़ी बात करी और अवाड़ा रो नां दियो और अवाड़ो देईजगो। अब देखो कोई उल्टी बात करतो हुवे और मिनख वे जिके तो अवाड़ो लाग जावे। महाराज रे तो कांई एक ठगी कर परो ऊंट लेणो, ऊंट हो जिको महाराज ले लियो। वो मोळो मोळो घरे गियो है। घरे जा परो और बोलो बोलो बैठो है। बिनो भाई कठी चौधर करने गियोड़ो हो और दिन उगण टाइम घरे आयो। कियो के आज तो म्हारो भाई घरे आयो है, दिन घड़ी दिन भाग कमान आयो। अब भाई रे आंख्यां रे में थोड़ो थोड़ो पाणी आवे। अब मोटोड़ा भाई ने दिया आई और पूछ्यो के भाई यो कांई थारे, कोई धोखो कर दियो, कठी कूट मार होगी, कांई बात है? वो कह रे भाई कुके कहूँ, मने 12 महीना या मजूरी करता ने और 12 महीना री मजूरी ले परो और मन में विचार करियो के चैत रे मेळा रे मांई गी परो मैं एक ऊंट खरीदियो करो भाई के ऊंट रे माथे बेन जावां और होरा जावां। बीच में एक कांई मिंदर हो और मिंदर में एक महाराज रेवता। महाराज मने कियो के एड़ी बात करूं और बात रो अवाड़ो मत दीजे, अवाड़ो दे दियो तो मैं थारो नाक बाढ लेऊं। अब बा महाराज हुणाई जिकी बात बा बिन भाई ने हगळी हुणाई। अब बे महाराज एड़ी ज बात करी और एड़ी बात करी जणा मने अवाड़ो देणो पड़ियो, अवाड़ो दियो जणा नाक बाढ लियो। तो पछे कांई ऊंट ले लियो? के पछे कांई म्हारे कने रिपिया टका जिका भी हा बे ही ले लिया। पछे दिन उगता मैं म्हारे रवाना होगो। महाराज तो आंख्या काढता म्हारे माथे। मोटोड़ो भाई कियो, होच नी करना पर थूं थारे बोलो बोलो बेई जा, मैं थारे सब ऊंट, रिपिया और सब लियाऊं। थारो नाक तो पाछो लाईजे कोनी और महाराज रो नाक है जिको मैं पाछो बाढिया। महाराज थारो थोड़ो बाढ़ियो है और मैं पूरो गबेड़िया हूँ। इतो कह परो और अब वो रवाना हुयो है। अब वो मोटोड़ो भाई दिन री बदान महाराज कने पुगो है। मिंदर जके जान कियो के महाराज मिंदर मांई हो कांई? महाराज बारे आन कियो के हाँ बेटा, मिंदर मांई ज हूँ, आओ रो। तो के महाराज आऊं। के महाराज ऊंट कठे बांधूं? के उण खूंटे रे बांध दे। तो अब वो ऊंट ले जा और खूंटे रे बांध दियो और महाराज ने कियो, महाराज म्हारो ऊंट भूखो है। महाराज के तू रात भर हकरी नीर दे, हवार ने तो ऊंट म्हारो ही है। अब महाराज कियो के भाई उठे नीरणी पड़ी है और ओडी रे मांई घाल परो और तू ऊंट ने नीर दे। अब महाराज के वो कम क्यों न के, वो बढ़िया हकरी ओडी भर परी और ऊंट ने नीर दी। अब रोटी बीजी खावणा री टेम हुई और महाराज के म्हारे अठे रे जिकरी एक नेम है और नेम ओ है के मैं मांडूं बात और म्हारी बात रे मांई अवाड़ो दे दियो तो मैं बिनो नाक बाढ़ लेऊं। अब वो चौधर करतो जिको पंच हो और वो के महाराज मैं थोरी बात ने अवाड़ो केन देऊं, थाणी बात ने तो मैं हुंकारो ही हुंकारो देऊं। तो देख अवाड़ो दे दियो नी, मैं थारो नाक बाढ़ लूंला। तो के महाराज अवाड़ो नी देऊं। वो के महाराज पर एक नेम म्हारी है, मैं ही एक छोटी सी बात हुणाऊं के म्हारी बात ने थे अवाड़ो नी दोला। के नेम तो थोरी बात रो और म्हारली बात रो हगी राखां। महाराज कियो भाई थारी बात ने अवाड़ो को दूं नी। महाराज देखियो केड़ी बात करी, हप हूं होशियार तो है कोनी। के है नी, कदी कदी ठगां ने ठग मिल जावे, वो हो जिको पंच हो। तो अब महाराज बात हुणाई है उण पंच ने, कियो भाई अब म्हारी बात हुण तू। तो के बाबूजी थे बात हरू करो और थोरी बात ने मैं अवाड़ो नी देऊं। तो के आज हूं कई 100 साल पहला इण मिंदर रे मांई गायां रो कोई टोळो होतो है ने गायां चारणे वास्ते 10-10, 15 गवाळा राख्योड़ा था। उणे मांई 50-60 गायां कुआड़ी ही। अब देखो 50-60 गायां रो दूध केमे जमाओ। अब देखो अठे एक मोटी होती टांकली मिंदर रे मांई, तो बण गायां ने हेजी हूं टांकली रे मांई दूता। तो के महाराज इतनी मोटी टांकली और टांकली मांई दूता तो थोरी बात ही सही है। तो के पछे? के पछे कांई, उणे टांकली मांई काचा दूध रे मांई जावण देता। तो महाराज बात कहवे और वो हाँ में हाँ मिलावे। तो बिण मांई जावण देता और बिलोवणो ही बिण मांई ज करता। मोटो झेरनो हो जिको उण टांकली रे मांई राखता, अन बळदां हूं बिलोवणो करता। अब वो पंच देख्यो के बात तो एड़ी करे, हाँ नी देवां तो नाक बाढ़ ली। कियो हाँ, आ बात थोरी सही है कि अब घणो दूध वे जणा टांकली में दूणो पड़े और बिलोवणो भी बींमेज करणो पड़े। पछे उणो घी तो आवतो पींपा रा पींपा भरीजता, तो के हाँ सही बात है। तो घी म्होरे अठे घणो ही होतो और थोरे बूढ़िया रे कोई खर्च हो, जिको बे पींपा अठूं मिंदर में लेन गया। तो के महाराज हाची बात है। तो के हाची बात कोई नी, बे पया देणा है, पया बाकी है। बो के महाराज मैं पया देवण वास्ते ही आयो हूँ। रात भर अठी ज हूँ और सुबह थोरो हिसाब करां और पया देन जाऊं। महाराज देख्यो के अवाड़ो दियो कोनी और खैर कोई बात नी, सुबह जाए ने पया देन तो जाई। हाँ, पर अड़ने नी तो अड़ने फायदो है। अबे महाराज ने कियो, महाराज एक बात मैं ही हुणाऊं, म्हारी एक छोटो सो नेम है और एक बात मैं हुणाऊं। तो अब पंच कांई बात हुणाई है। पंच कियो महाराज के म्हारे एक 12 बीघा रो खेत है, बिण खेत रे मांई, बिण मांई एक बार म्हारे पिताजी एक जिको हळ काढ़ियो, बिण खेत रे मांई म्हारे पिताजी हळ काढ़ियो। घणा दिन कांई है खेत पड़ियो है और बे विचार करियो कि इण मांई गवार बाय दां। अब गवार बायो और बा खल काढ़ी, हगेड़ो गवार हुयो और बा खल पाकण माथे आई। अब बो हगेड़ो गवार पाको और बा खल ही जिको बिण मांई न्हायगी। अब म्हारा पिताजी उण लारे घणा ही दौड़िया, पर बा खल है जिको पकड़े ही नी। म्हारा पिताजी विचार करियो के अब बा खल तो न्हायगी और पर अब इण जमा ने हकरो मैं भरी जणे इण मांई छंवला बाऊं। अब बिण जमीन मांई छंवला बाय दिया और मेह हुयो कम। अब कम बरसात हुई जणा अब करे कांई। अब बीजोड़ा छंवला जिको सब बळगा, एक छंवलो मोटो हुयो। अब वो एक छंवलो मोटो एड़ो हुयो, खेड़ी जितो मोटो हुयो। अब बिण माथे आप जाणो फळिया लागी के 5-5, 6-6 हाथ मोटी मोटी फळिया लागी। अब बे मोटी मोटी फळिया लागी और अब उण फळिया ने एक छंवला रे माथे लाख करी, लाख करी जणा अब 20-25 आदमी बुलाया। अब 20-25 आदमी बुलाया और पूरे दिन उठे काम करियो। अब बेने भूख लागी, हमें रोटी कठे? जणा अबे म्हारा पिताजी कियो के एक छंवला री फळी तोड़ लाओ अठे नीची। मांई छंवला निकळी जिका आपां जीमां। अब बे 10-20 जणा मिल परा और उण छंवला री फळी ने खींच और नीची लाया। अब बा फळी चीरणी पर चीरे क्यूं? पछे हथौड़िया न कई अस्त्र शस्त्र ला परा तोड़ न पछे एक बा फळी चीरी। अब बिण फळी रे मांई निकळिया मोटा मोटा ठग। बे महाराज थोरे जेड़ा है, सेम सेम ठग है। तो अब बिण मांई 12 ठग निकळिया। अब उठे 11 ने तो सलेंडर कर दिया और 12वों ठग हो जिको न्हायगो। तो महाराज के पछे, के पछे कहूं, वो 12वों ठग है जिको, वो 12वों ठग है जिको मने आज लादो है के आज बिने मैं सलेंडर करूं। वो पुजारी के कांई बात करे के मैं ठग कीकर हुयो? कियो म्हारी बात ने थे अवाड़ो दे दियो, मैं थोरो नाक बाढ़ूं। अब खने चकू होई जो, अब बिण ठग रो है जिको नाक बाढ़ दियो। नाक बाढ़न कियो के म्हारो भाई रो वो ऊंट लियो जिको ऊंट दे, बे रिपिया लिया जिको रिपिया दे, धनमाल है जिको लेन जाऊं। अब वो आपरो ऊंट ही लेन गयो और भाई रो ऊंट ही लेन गयो। अब उण भाई ने ठगन वे रिपिया लिया, बे ही वो पाछा लेन गयो। एन ले जान भाई ने कियो के थू होच मत कर, थारो हैंग चीज सामान है जिको पाछो लेन आयगो। उनी मैं बराबरी अकल देन आयो हूँ। तो कह नी के ठगां ने ठग तो इवी मिले सा। तो आपने आ बात कीकर लागी, कमेंट करन बताजो। अच्छी लागी तो इण वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। खूब सारी एड़ी बातां हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी नई बात अपलोड करां तो सबऊं पहला आप लोगों तक पहुंच सके।